हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूं थे ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई, इब आधी क्लिप रहेगी तो मैं थारे वास्ते दोबारा जोड़न लाग रही हूँ। तो केक जका डालण आलो काम इब जारी है। तो भाई, बी टाइम जकी काल तक थारे क्लिप जोड़ी बान आधा ने केक दियो, अब ए आधा रह्या है जका ने भी केक जारी कर राख्यो आपां बांटणो। तो भाई, जन्मदिन में ज्यादा केक गो ही होवे भाई रोल, तो आपां केक ही देवां भाई। और भोजन भाजन भाई म्हे कोन करवावां, सिर्फ केक और टॉफियां बांट द्यां, इत्तो ही करां म्हे जन्मदिन पर। और ज्यादा मैं मेरी माता जी ने मनाऊं भाई, हर काम में माता जी रेवे आगे, क्योंकि जब हूँ समझ पकड़ी, जब हूँ भाई माता जी को नाम आपां राख्यो। जब मैं कुंवारी थी तो मैं मेरो इष्ट देवता माता जी, और इब भी मने ससुराल में भी म्हारा जका कुल देवता है बे ही माता जी है, भेरू जी है। तो इयां करके मैं माता जी की शरण में रहूँ हर टाइम। तो मने कोई भी अगर बुरी परिस्थिति आवे ज्यादा तो मैं कोनी कहूँ भाई, भगवान करे किंगे ना आवे, आवे तो मैं माता जी की शरण में रहूँ, और अगर खुशी भी आवे तो मैं माता जी की शरण में रहूँ। हर टाइम भी माता जी की शरण में रहूँ। आपां काम करां, मन में माता जी को नाम रेवे, तो फिर भाई हर एक अलग सो ही मन ने महसूस होवे। जकी भी मेरी बेना है, ज्यादा दुख मन में होवे तो भगवान को, आपको एक कोई इष्ट देव बना लियो, बांग सागे बाने कोई कहने की कोशिश करो। तो देखो भाई, बाहर गो व्यू मैं थाने दिखाण लाग रही हूँ, और इब म्हारे गेट भी खुलो पड़्यो है। तो थे देख सको। और वो केक आलो जको काम है वो जारी है। और लगभग केक मतलब कि खा खू लियो। तो इब आपां अब आंगो आगे को जको कार्यक्रम है वो मैं आज थाने दिखाऊंगी। मेरी वीडियो स्किप ना करियो, देखियो पूरी ध्यान नू, तब थाने बेरो लागेगो भाई के है ब्लॉग में, के कुछ है। सबकी ब्लॉग है जका भाई थे पूरा ध्यान नू देखे करो। 5-10 मिनट में कोई घणो समय कोन लागे नी। जका म्हे ब्लॉग बनावां तो ज्यादा हूँ ज्यादा भाई म्हारे मेरे साग आली जकी बेना गा है 15-20 मिनट का, 10 मिनट का, 12 मिनट का मिनिमम इतना ही म्हारा ब्लॉग होवे, यूं ज्यादा कोनी होवे। तो भाई मेहनत करके बनावां तो थे थोड़ो सोक देख ले करो, थारे खातर ही बनावां, कोशिश करां भी म्हारा भाई बहन है जका बे देख के खुश होवे। म्हारी कुछ बातां है, कुछ अनुभवी खुश होण की बातां है, बाने देख के शायद किंगे मन ने खुशी मिले। तो एक दूसरे ने देखो, ब्लॉग जेको म्हे बनावां घर को डेली रूटीन को ब्लॉग बनावां, बिंग मां आगू आगा हिम्मत मिले और सीखने ने भी बहुत कुछ मिले। तो इबे सारी भाई म्हे बातां चालू कर राखी है। तो आने ये जका मेहमान आया, आने भी बहुत पसंद आयो मेरो परिवार। तो भाई वो बढ़िया है भी, इन आच्छी तरियां जोड़ जाड़ के आपां राख्यो है परिवार ने। तो माता जी की कृपा है, आपां कुण हां जोड़न आला। तो इबे जाण की तैयारी कर ली भाई, गाड़ी लेके आएड़ा। तो मेरे कने जको कुछ हो मैं भेंट के रूप में आने दे दियो। स्वीकार तो आं बहुत मुश्किल हूँ कर्यो। तो ये भाई जाण लाग रिया है दोनों। तो बा गाड़ी है आंगी, बठे ही बेटा जका बे आपका दोस्तां घरे उठ गया। बाद में बे आया गाड़ी लेके, तो बाद में ये जावे आंगी मैं विदाई करन लाग रही हूँ। लेकिन ये मैं कोई उपहार आने देऊँ तो ये जिद करे, मेरे सागे लेण कोन लाग रिया, तो मैं आने देऊँ। तो देखो प्यार सम्मान होवे, ये भी तो बहुत खर्चो कर गया है भाई। तो सारा हूँ मोटी बात तो आ है भाई, मेरी बेटी के जन्मदिन पर भी ये आ गया, खुश हो गए भाई, मेरे लिए बहुत मोटी बात है भाई। आने मैं आपकी सी लागी माँ बेटी, तो ये आ गई माँ जन्मदिन पर, वो ही मेरे लिए बहुत मोटी बात है। तो इब भाई बाने विदाई आपां कर दी। और ये जका बर्तन पड़े है बे मैं अब साफ करन लाग रही हूँ। कुछ तो मैं पहला ही सागे सागे कर दिया, क्योंकि मेरे अठे किचन में व्यवस्था है भी सागे सागे मैं बर्तन वगैरह साफ कर बो करूँ। लेकिन फिर भी कुछ ना कुछ रह गया तो मैं आने लाग रही हूँ। कांच का ये बर्तन बहुत ही मुश्किल हूँ भाई, सफाई आने ढंगू करनी पड़े, नहीं तो ये अगर हाथ मूं गिर जाए तो टूट जाए और पूरो सेट खराब हो जाए। तो इब थे देख सको आपां बर्तन आलो काम करन लाग रिया और आच्छी तरियां आने मां रखण लाग री हूँ, क्योंकि आने इंग अंदर ई तरीके के लागेड़ा डिब्बे में तो आने ज्यादा ना सुखाओ, थोड़ा थोड़ा पूंछ के अंदर डाल देओ। लेकिन अगर ज्यादा, मन्ने भी डर हो भई ज्यादा मैं रखूंगी तो इन्ने बिन्ने मेरो ही हाथ लाग गयो तो टूट जासी। तो इयां करके मैं आने डिब्बे के अंदर साथ ही साथ रख दिया संभाल के, क्योंकि ये चीज़ां बाद में अगर आवे तो आपां ने चाहिए वो करे, तो सागे सागे आपां संभाल के रख देवां तो ज्यादा बेटर रहे। नाश्ता आला है भाई, कुछ नाश्तो भी बां करियो, बिंग बाद में आपां जको नाश्तो है वो इंग मां डाल के रख दियांगा, क्योंकि बाद में भी मेहमान आवे तो आपां ने काम देवे। तो नहीं तो भाई दूसरा मेहमान आवे तो ताई तो कोनी बचे नी, क्योंकि बच्चा खा लेवे है तो कोनी बचण आलो तो आपणे कने सिस्टम कोनी, नुआ ही मंगवावां। अगर कोई दूसरा मेहमान आवे तो आपां नुआ ही मंगवावां नाश्तो वगैरह। तो वो छोटी मोटी आपणी सेवा है, आपणी संस्कृति है भई आया मेहमान ने आच्छी तरियां आवभगत दे दियो, आया मेहमान ने आच्छी तरियां सम्मान दे दियो, बस वो आपणी संस्कृति में है। तो आपणी संस्कृति है, तो इयां करके आयड़ां गी वो के करे नी, स्याणो आदमी आ ई बात केवे है भई आयड़ां गी रह जाए तो बिसी तो कोई बात ही कोनी। बाकी भाई केवे ही है भाई, साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु भी भूखा न जाए। तो आ बात है भाई, इतो माता रानी दे राख्यो है भई मैं आया गया गी लीजा मेरी राखजे, तो बीं ऊपर भाई आपां ने के चाहिए। और ज्यादा धन तो देखो, मोटा मोटा भी कोनी सागे लेके गया, तो आपणा सागे तो घाले ही कुण है। तो आ बात है भाई। तो डेली जका मैं ब्लॉग थारे सामने लेके आऊँ, तो मन्ने भी अब आदत पड़गी थाने बात बताने की। और मन्ने ध्यान है मेरे भाई बहन, हाँ, आज भी इस्या अच्छा अच्छा लोग रेवे भई अच्छी अच्छी बातां सुणना पसंद करे, तो आपां बणावां, हिम्मत आपणी बढ़ री है। और थे साथ दे रखोगा नी, तब तक मेरी हिम्मत बढ़ी रहेगी। जिस दिन थे मेरो साथ छोड़ दोगा, तो बीं टाइम मेरी हिम्मत भी कमजोर पड़ जावेगी। तो मेरे बस वो इतो ही धन है भई मैं थाने मेरे सागे जोड़ सकी, वो इतो ही मेरे कने है भाई। तो दे भाई थे अगर थाने पसंद भी आवे तो थे आगे शेयर करे करो भाई, मेरी मदद करो, क्योंकि अभी टाइम बहुत नज़दीक आ गयो, साल तो बहुत ही जल्दी आ गयो, पतो ही कोनी लाग्यो मने एक साल कियां गुजर गयो थारे सागे बातां बातां में। और इतनी ज़्यादा ब्लॉग में मैं मेहनत करी है भई बाहर भी कठे मैं रहने वास्ते कोनी जा सकी नी, क्योंकि ओ मैं मेरो एक काम मान लियो। भई ओ मेरो काम चालण लाग रियो है, तो मैं इन्हें छोड़ के बाहर ना जाऊं, तो इयां करके मैं बाहर भी कोन गई। तो पूरी तरिया मैं मेरे ई काम ने पूजा समझ के और स्वीकार करियो है, और मैं ईं पर मेहनत करण लाग री हूँ। और रिंकू है भाई, ए भी इन्ने बिन्ने फिरण लाग रियो है। तो बच्चा और आगे को जको प्रोसेस है वो भी मैं थाने दिखाऊंगी। मेरे ब्लॉग में थे बण्या रहियो, छोड़ियो ना। और इतनी भी मेरी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है मेरा भाई बहना हूँ, भाई मैं रिक्वेस्ट ही करूँ, मैं ऑर्डर करने वालो कोई कुछ जाणूं कोनी, ना सीखूँ मैं, ना सीखणो चाहूँ। आ ई है भई रिक्वेस्ट ही करूँगी, क्योंकि मेरा भाई बहन मेरे बहुत ज़्यादा खुश है और बहुत ही बढ़िया तरीका हूँ मेरा साथ और सपोर्ट बनाए हुए है। और सुबह के टाइम मैं ब्लॉग चला के छोड़ दूँ, मेरे बहना का लगभग सबका ही चालबो करे, फुल टाइम दूँ मैं, बांगा बीच में कदी कोनी काट के रखूँ, क्योंकि बहुत मेहनत लागे भाई ब्लॉग में, तो इसलिए मैं बांगा काट के कोनी रखूँ। तो लगभग सबका ही जकां ने मैं जाणूं बांगा भी देखूं, मेरे साग जुड़ेड़ी है बांगा भी देखूं, ना जुड़ेड़ा है बांगा भी देखूं। भई मेहनत तो देखो सभी करण लाग रहे हैं, मेहनत को फल तो सबने ही मिलणो चाहिए। तो इयां सोच के मैं सबका ही ब्लॉग देखूं और लगभग मैं जितना भी ब्लॉगर है बे लगभग सबने मैं अच्छी तरिया जाण भी गई। मेरो एक वो परिवार बन गयो, थारे सागे सागे बांगे सागे जुड़ने को भी एक परिवार बन गयो। तो बहुत ही अच्छो लागण लाग रियो है। कुछ रिश्ता ने लेके मेरे मन में निराशा ही, मेरे मन में दुख होतो, लेकिन अब आ चीज़ कोनी रही। मेरी माता रानी मेरो आगे को सफर आसान कर दियो, क्योंकि मेरे सागे बहुत अच्छा अच्छा मेरा भाई बहन नया जुड़या है, तो बांगी कारण मैं आगे चालबो करूँगा। देखो रुपया पैसा की तो कोई बात कोनी, वो तो आमतो जामतो रेवेगो, लेकिन जको जको आपस को प्यार जुड़े और आपस का रिश्ता जुड़े नी, बा बहुत ही बढ़िया बात होवे। तो कोई बात कोनी, भगवान आपां ने खाण ने तो रोटी देसी। सोचे करो, इतो ज्यादा ना महसूस करे करो बात ने, भी खाण ने तो आपां ने रोटी मिलेगी। और ज्यादा तो देखो भाई, के है, ज्यादा तो अगर है किस्मत में तो मिल जासी, ना है तो आपां कोशिश करांगा तो हो सके रास्तो आपणे लिए हो जावे आसान। तो इब मैं स्टार्ट कर राख्यो है, तो थे देख सको मैं लगभग सारो कुछ क्लीन क्लीन करके रख दियो। और अब मैं भीतर जको सामान रख्यो, क्योंकि मेरे कन जगह थोड़ी है भाई। ओ देखो हलवो भी है, मैं गेस्टां खातर बनायो और रोटियां भी बनाई और दो सब्जी भी बनाई। तो मैं जको भी रूम में रखेड़ो वो सारो सामान लियाऊंगी, क्योंकि मैं माता जी का कीर्तन करवाऊं और करवाऊं नी तो भी वो रूम में ही रखूं। तो आ देखो भाई, एक आ सब्जी मेरी बनाएड़ी मेहमानां खातर, बहुत ही बढ़िया तरीका हूँ बनाई मैं। और एक आ दाल बनाई मैं, आ देखो भाई, बहुत ही बढ़िया दाल भी बनाई। तो एक सब्जी होगी, एक दाल होगी और हलवो हो गयो और थोड़ो बहुत सलाद भी हो गयो और छा भी आपणे है ही भाई। तो इयां करके मैं बांगो सब कुछ खाणो वगैरह बना के रख लियो। और मने सुबह सुबह इतनी जल्दी रही भाई, कोई भी अगर ट्रैक्टर भी बाजे, कोई कुछ भी बाजे तो मने इयां लागे भाई आ गया। तो कान मेरा बाजता रहा। तो देखो भाई, आज मैं थकान सी होगी थोड़ी बहुत, लेकिन मन में एक अजीब सी खुशी है। तो भाई मने अब लागण लाग रिया भी बढ़िया है, बहुत ही सोहणो तरीका हूँ माता जी मेरो प्रोग्राम जको मैं चालू करूँ, मने या खुद महसूस होबो करा भी माँ मेरे सागे लाग रही है काम कराण ने। तो मैं ओ देखो भाई, ओ सूट है, ओ मैं पेरियो, ओ मेरे चाचा जी को बेटो है, जको कि विदेश में रेवे भाई, भाभी और भाई ल्या के दियो मने, बहुत ही बढ़िया ओ सूट ल्या के दियो, गिफ्ट मने करियो। जब बे बांगे कोई प्रोग्राम हो मैं गई तो ए देखो भाई, रिंकू वास्ते लेके आया, मेहमान आया जका, चॉकलेट और सब तरीके की चॉकलेट इंगे अंदर पैक करवा के लेके आया। तो बहुत खुश होई आने देख के। और दूसरे में पतो नी केक का ब्रेड आलो के ले आया, खा तो लियो, आछो लाग्यो, लेकिन बिंग इतनी ज्यादा ध्यान कोनी हो। तो बहुत बहुत धन्यवाद है भाई थारो, भाई बेटी ने प्यार भी दियो और इतना अनमोल तोहफा लेके आया। तो कि मैं अगर तराजू में, दुनिया के किसी भी तराजू में वो प्यार तोलण बैठ जाऊंगी तो हर तराजू ही छोटो पड़ जी मेरे वास्ते। तो बहुत बहुत धन्यवाद है मेरी भी बहन को, जको कि मने ही लायक समझ्या और आया मेरे कने और मने वो आदर भाव दियो। नहीं तो कई बार तो आपां देखां, लेकिन मन्ने मेरे सफर में बहुत अच्छा अच्छा भाई बहन मिल्या, मन्ने अच्छा कमेंट भी करे और